दीर्घश्च म ओषधयश्च मे कृष्टपत्यञ्च मे कृष्टपत्यञ्च मे ग्राम्याश्च मे पशवारण्याश्च जिज्ञेन कल्पन्ताम् वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसुच मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे ऽर्थश्च म एवश्च म इतिश्च मे गतिश्च मे अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूषा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे विष्णुश्च म इन्द्रश्च मे स्विनौ च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च म इन्द्रश्च मेऽन्तरिक्षम् च म इन्द्रश्च मे यौश्च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे मूर्धा च म इन्द्रश्च मे प्रजापतिश्च म इन्द्रश्च मे अग्मुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मेऽधिपतिश्च मे उपागुंश्च मेऽन्तर्यामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रा वरुणश्च म आस्तिनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थी च म आक्रजनश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मार्दिग्रहाश्च मे दिग्राह्याश्च म ऐन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च म आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे औष्णश्च मे पात्नीवतश्च मे हार्योजनश्च मे इद्वश्च मे बर्हिश्च मे पेदिश्च मे धिष्णिजाश्च मे सुजश्च मे तमसाश्च मे ग्रावाणश्च मे स्तरवश्च मौपरपाश्च मे ऋषवणे च मे द्रोणकलशश्च मे वाजव्यानि च मे पूतभृक् च म आधवनीयश्च म आग्नीध्रम् च मे अविद्धानम् च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे पचताश्च मे वभृतश्च मे स्तकाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मेऽर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मेऽश्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे शक्परेरङ्गलयोदिशश्च मे यज्ञेन कल्पन्ता पृक्च मे सावज मे स्तोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मरुतश्च मे व्रतम् च मे होरात्रयोर्वृष्ट्या बृहद्रथन्तरे च मे यज्ञेन कल्पेता गर्भाश्च मे वत्साश्च मे त्र्यविश्च मे त्र्यवी च मे दित्यवाच्च मे दित्योही च मे पञ्चाविश्च मे पञ्चावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे त्रियवाच्च मे त्रियोही च मे पश्चवाच्च मे पश्चोही च मभुक्षा च मे
वशाचमर्षभश्च मे वेहश्च मे षड्वाञ्च मे धेतुश्च महायुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पतामपानो यज्ञेन कल्पताम् व्यानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रो यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाक् यज्ञेन कल्पतामात्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकाच मे तिस्रश्च मे पञ्चच मे सप्तच मे नवच मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतुस्रश्च मेष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मेष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे पादश्च प्रसवश्चापितश्च क्रतुश्च शुभश्च मोद्धाजौयश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च ॐ इडादे बहुर्मनुयज्ञनीर्बृहस्पतिरिक्तामदानी सगुंसृष्टे देवासु प्रवादप्रतिभमातरो वामाधिगोसीर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये पशुभक्ष्यापि मधुपदिष्यापि मधुमतीं देवेभ्यो वाचमुद्यासगो शुश्रूषेण्यां मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभाजी पितरानुमरन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ॐ पौरोहित्यं रजनचरितं रामनित्यं योगं माढापत्यक्यनुतवचः साक्षिवादं परान्नं ब्रह्मद्वेषः खलु जनरतिः प्राणिनां निर्दयत्वम् महाभूदेवं मम पशुपते जन्म जन्मान्तरेषु क्षन्तव्यो मे पराधः शिव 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 भो महादेव शम्भो शिव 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 भो श्रीमहादेव